हम अंकित पांडे आप सबके फिर से अपन यूट्यूब चैनल में स्वागत करत तनी। हम बानी अभी अपन गांव में, अभी दोपहर के समय बुढ़वे और हम अपन गांव में आइल बानी। अभी बाजार में बानी, लगभग रेलवे स्टेशन पर एजा आसपास रेलवे स्टेशन बुढ़वे। हम गांव के अपन रेलवे स्टेशन पर आइल बानी और शायद हमारा लगा था कि अभी आवत है रेलवे ट्रेन आवत है दिखत ठीक है। आई देख लीजा गांव पे हमनी के गांव से ट्रेन पास होते हुए उसके बाद रुआ के आगे बताओ तनी एगो बात रुआ लोग से शेयर करे के रहे। तो चलिए पहले देख लेते हैं ट्रेन के, उसके बाद रुआ से बात शेयर। रुआ सब अभी देखनी है कि अभी अभी ट्रेन यहाँ से गुजर चुकल हुआ। जैसे कि अभी रुआ सब से बताइनी है कि हमारा एगो रुआ से बात शेयर करे के पड़े। बात ही रहे कि कल दोपहर के समय रहे और हम जाते रहे एक जगह। जैसे ही अपना घर से निकलनी गली में एगो रूखी पड़ल मिला। हमारे लगल कि शायद ठंडा वगैरह से मर गई बिया। जाके भिरी देखनी तो ओकर सांस चलत रहे। ओकरा घरे लेके आईनी और मुंह पर पानी वानी छिटनी। शायद देखी कि कहीं बेहोश होश तो नहीं पानी वानी छिटनी, कोनो रिस्पॉन्स ना भइलस, लेकिन देखनी को सांस चलत रहे। हमारा वाल कहीं ठंडा तो नहीं मार दिले तो ओकरा से बोरसी उर्सी से आग तपैनी कोशिश कैनी ठीक बा। जैसे कि रउआ सब देख सकत है वीडियो में बोरसी उर्सी से आग तपैनी, ओकरा के कपड़ा उपड़ा गरम करके ओकरा के तपावे के कोशिश करत रही ठीक बा। कुछ देर के बाद वो धीरे धीरे हाथ पाँव चलावे लगे थोड़ा बहुत हल्का फुल्का। और सोचनी ओकर कुछ भोजन पानी की व्यवस्था की जाए तो पानी ओकरा के थोड़ा सा पियावे की कोशिश कैनी। हल्का फुल्का पानी पियलस। पानी जब पी लस तो ओकर बाद सोचनी कि कुछ दूध, ऐसे कि महादेवी वर्मा के कहानी में पढ़ले रही कि वो दूध पियावत रही ठीक बा। महादेवी वर्मा में सीख से दूध पियावत रही तो हमारा भी तो सीख से तो ना, लेकिन एक चम्मच से दूध पिए नहीं ओकरा के थोड़ा बहुत पियलस ठीक बा। ओकर बाद फिर ओकरा के बोरसी उर्सी से तपा के ओकरा के अस्थिर से कपड़ा में फिर अथी करके लपेट के घर में नीचे बोरा वोरा बिछा के ओकर बाद कपड़ा बिछा के ओकरा के कपड़ा में लपेट के आराम से रख देनी कि कहीं भागे मत, ऐसे कि ओकरा शायद पैर वैर में चोट लागल रहे ठीक बा। जो भी हो ओकरा के एगो बढ़न ओढ़ा रहे ओकरे से तोप देनी ठीक बा। काहे कि मतलब डर रहे कहीं बिलाई उलाई ओकरा के शिकार मत बनाला सर, तो ओकरा के अस्थिर से रख देनी। फिर रात में चेक कैनी फिर ओकरा के चम्मच उम्मच से दूध पिलावे की कोशिश कैनी, लेकिन पी ना पावत रहे और शायद ओकरा बहुत ज़्यादा मतलब एक पे एक लागत रहे कि जिसे दर्द उठता है एकदम गोड़ हाथ पड़ाई लागत रहे एक तरह से। अपना से बचावे की कोशिश कैनी, लेकिन सुबह भइल। फिर सुबह में जब ओकरा के देखनी तो ठीके रहे लगभग ओकरा के निकलनी बाहर उहर कि शायद धूप उप देखैला से ओकरा के कुछ आराम होई। धूप उप लागी तो शायद चले उले लगी तो ओकरा के धूप उप से देखैनी, दूध उध पियावे कोशिश कैनी, लेकिन दूध ना पियलस। कुछ देर तक ले अपन एने ओने मतलब थोड़ा बहुत चले, मतलब डूबरे की कोशिश करत रहे। जैसे ही एक देख चलत रहे उलट जाते रहे अपने ठीक बा। और फिर आधा एक घंटे के बाद पता ना का भइल। अपना से कोशिश कैनी ओकरा के बचावे के, लेकिन फिर ओकर आधा एक घंटे के बाद ओकर लगभग देहांत हो गई। तो फिर का करी, कुछ देर तक ले कोशिश कैनी, मतलब लागते ना रहे कि जैसे कि मर जाइए। लागल कि काल मतलब लेके आई नहीं तो लागल कि मतलब ऐथी बढ़ ठीक बा। काल के बाद लागल कि हाँ अब चीज आई, लेकिन अब मर गई बेचारा, मर गई। कुछ देर हमारा यकीन ना होत रहे। फिर ओकरा के दादी माँ देख ली चाहे मम्मी, फिर कहली लो कि खत्म हो गई ठीक बा। तो उनका के ले जाके कपड़ा उपड़ा में लपेट के एक जगह घर से बाहर जाके ओकरा के माटी में खोद के ओकरा के अथी कर देनी। तो रउआ लोग से यह विनती बढ़वे कि ओकरा के चोट जैसे भी लागल, हमारा नहीं पता किसे लागल ठीक बा। कोई आदमी मरलस या बिलाई से झटका लग गई या जो भी कारण होके, लेकिन रउआ सभी से यह अनुरोध बढ़वे कि जानवरन पर अत्याचार मत करी, ओकनियों में जीव होला। बाकी अपन ख्याल रखी। धन्यवाद।